ई बस वंदना रहे एक छोटा सा कहीं कोनो कार्यक्रम शुरू कर दिला तो गणेश भगवान माता रानी के नामे लेके कल दिला। आई रउआ सबे सुन ले हो खब जाए इंस्टाग्राम पे काफी ज्यादा हमारे को गाना वायरल रहे, एगो ना 2-3 गो गाना वायरल रहे। पहले हर एक कलाकार गावे ले जौन उनकर गाना वायरल रहेला, तो हमारे यूट्यूब पर ना लेकिन इंस्टाग्राम पे काफी ज्यादा वायरल रहे और बहुत ही प्यार आशीर्वाद मिल रहे रउआ सबके। कि हमरा कमरा में साड़िया पहनावे राजा जी, कि हमरा कमरा में साड़िया पहनावे राजा जी, दिलवा के कारा से लागल बा। आ दिलवा के कारा से लागल बा, बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा, बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा। हमरा कमरा में साड़िया पहनावा ये राजा जी, आ दिलवा के कारा से लागल बा, बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा। अरे जमन जमन मंगबा तमन मिली हो। ये लाइन हर एक मेहरारू के अपने मर्द से शिकायत रहेला कि कतनो तो इंग्लैंड बेंगलोर चाहे दिल्ली बॉम्बे जा, लेकिन तहरा जाए के नहीं तू जबे रहा हमारा नजर के सामने। अरे जमन जमन मंगबा तमन मिली हो, जिला घरा ही एक और भाव बा हमनी के यहाँ मम्मी लोग गावे ला लोग झूमरे हा कि हमरा चोटिया से लाग गईले चोट हो पलमुआ दुबारा गईले, हमरा चोटिया से लाग गईले चोट हो पलमुआ दुबारा गईले। औरतिया अपना सास से कहतिया कि आव सासू पलंगा चढ़ी बैठ, आव ननद पलंगा चढ़ी बैठ, अपना बबुआ के अपना भैया के होरा लिक्स पिया